वैसारो ख़बर सिलसिलो जारी ख़बर शेयर कंदासीं पिराले खां। पिरालो भरिसां यूसी राहूजा जो चेयरमैन जी न हलीअ सबबि शहर में हर हंधि गंदगीअ जा ढेर नज़र अची रहिया आहिनि ऐं ड्रेनेज सिस्टम नाकारा बणियल आहे। रहवासियुनि जो चवणु आहे त गुलबार शेख, अयाज़ शेख, मंताज ऐं तारिक जो चवणु आहे त हितां जा चेयरमैन नाहिल जे करे केतिरे बीमारियुनि मुंहुं कढियो आहे। अफ़सोस सां चवणो थो पए त 12 लख बजट हुअण बावजूद भी यूसी राहूजा जो चेयरमैन मीर चाकर जी नाअहलीअ सबबि केतिरनि सालनि खां वठी खाटीअ सिलसिलो ऐं सफ़ाई सिलसिलो न थी सघियो आहे। केतिरनि बीमारियुनि मुंहुं कढियो आहे। मच्छर स्प्रे न थियण जे करे केतिरनि बीमारियुनि मुंहुं कढियो आहे। आला अख़्तियार नोटिस वठी करे मीर चाकर ख़िलाफ़ु कानून कार्रवाई कई वञे ऐं पिराइट जवाबु ख़तमु कयो वञे। ते नवां आया आहियो त महिरबानी करे असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे घंटी जे बटन ते क्लिक करे नोटिफिकेशन ऑल करे छॾींदा। सब्सक्राइब करण सां अवां जेको बैलेंस कोन वेंदो पर असांजी काफ़ी हौसला अफ़ज़ाई थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियोज़ ॾिसण वटां मिलंदा।